ऐसा आइल हा कि आज के समाज के परिवेश के ऐसा गीत बा ये हमरा घर के भी कहानी बा रौरा घर के भी कहानी हुई अजय जाओ ऐसा ना हुई जरा घर के कहानी ना हो। अब वो गीत ऐसा बा कि दुनिया के हर सास इहे चाहेली कि हमार पतो जौन आइल बिया उ सबका से लुका के रहे, लेकिन पतो सास के एक दिन जवाब दिहली कि देखिए अम्मा जी रौरा आज हमरा के काहे को हतने के लुका के रखे, जबकि हमरा के केहू देखे से बाकी है ये नहीं के। भरत शर्मा जी के लय हो गीत हमारा अपन हो। भरत शर्मा जी गीत गौले रहनी बेटी के ऊपर कि जनती जारल जइबू आग में दहेज के, अरे पाप नाही करती है बेटी ससुरा में भेज के, पाप नाही करती हो बेटी। एक दिन घर में करीब 10 गो गेस्ट आवत रे, पतो जौन बिया बिना कपार पर आचर ले लही उ लोग के खाना खियावे चल जाती है। जब सास देखो तरी तो उनका बात ही अच्छा नहीं खे लागत कि अरे तू हमारा घर के इज्जत हो के ना तहरा कपार पर आचर बा, तहरा के केहू देख ली तो हमारा बड़ा दिल पर चोट पहुंची। बाकी सास के पतोहिया जवाब दे के कहती है, ये गीत हम माता बहन लोग खाती गावतनी, कहती है कि सब केहू देखले बा अरे अजोरा में निहार के, हम चलिए सासू आचर संभार के, हम चलिए सासू आचर संभार के, हम चलिए सासू। सब केहू देखले बा सब केहू देखले बा अंजोरा में निहार के, हम चलिए सासू हम चलिए सासू आचर संभार के, हम चलिए सासू आचर संभार के। जब केहू आर्मी के जवान बा, केहू आर्मी के जवान बा तो बाप कहत रहे कि हमार लड़का नया आर्मी के जवान भइल बा, राउरी बेटी ही अनु तो हम कम से कम 20 लाख एगो बुलेट ले कसहू बाबूजी खेत बेचता रे कर्जा काढ़ के लड़की के बियाह तो कह देता रह। बाकी वह लड़की जब ससुरा जाती या पति देव कहता रहे कि सुनो तनी कपार में दर्द बच्चाएं बनावो, तो लड़की गलती नहीं खे कहले, गीत गा के कहले बिया रोटी भात पकाई बनाही मांजब बरतना, रोटी भात पकाई नहीं मांजब बरतना। याद करिए उस दिन आप मेरे पति देव हैं, लेकिन मेरे पिताजी आपसे शादी करने के लिए केहू से कर्जा ले ले बड़े, 5 बीघा खेत भी बेचल है, आज तो चाय मांगता रहो। तो हमारो बात सुनो, रोटी भात पकाई नहीं मांजब बरतना, काहे से की दहेज देके किनल बनी तहरा के सजनवा, दहेज देके किनल बनी तहरा के सजनवा। आज बाजार में जाता रहो सोनपुर हो कि पटना हो, बुलेट पर चढ़ता रहो, एगो चश्मा लगावता रहो, ये हमार बापे के दिहल लड़की कहतिया पप्पे हमर दिहल आवे जाए के सधनवा,
पप्पे हमर दी होले आवे जाए के सधनवा दहेज दे के किनले बानी तहरा के सजनवा दहेज दे के किनले बानी तहरा के सजनवा दहेज दे के सास पूछा तरे कि अच्छा इधर आओ, क्यों नहीं लजा रही हो? घर में जब अतिथि आवस तो लजा के रहे के चाहिए, लुका के रहे के चाहिए, कम से कम कपार पर आचर चाहिए। तो लड़की कहते कि सुनी अम्मा जी हम काहे आज नहीं खिला जा, हम गीत में कहते हैं इहे तू जरूरी मजबूरी कहाला, इहे तू जरूरी मजबूरी, इहे तू जरूरी मजबूरी कहाला, इहे तू जरूरी मजबूरी कहाला। कौन बाबूजी दुआरे पकड़वले जय माला, बाबूजी दुआरे पकड़वले जय माला, ए बाबूजी दुआरे पकड़वले जय माला, बाबूजी दुआरे पकड़वले जय माला। आ जब जयमाला होई तो रउरा विचार करी, कोई जा खाली दुल्हा दुल्हन थोड़े रहेले, गांव भर जुटेला कि चल रे तनी कुसुमावा के दुल्हा देख ली हो जाओ, कैसन बा, गोर बा कि करिया बा। वही में कहे कि ना भाई जोड़ी तो राम लक्ष्मण असबा, केहू कहे कि बा लड़की तनी लाम मिल गई भी छेदिए छोट बा। आ जब जयमाल होला कुसुम जी तो ढेर लड़की के बाबू तो दुख में रहेले, बाकी सबसे बेसी खुश के रहेला जितना दुल्हा के दोस्त बड़े सो। जैसे ही दुल्हा दुल्हन में माला डाली नु, और बंटी बाबू और बिट्टू बाबू जी जी ये दोनों आदमी दोस्त हैं दुल्हा के, राउर दोस्त है जरूर। जैसे ही दुल्हा दुल्हन के माला डाली नु तो बुझा ले जे कि अब दोस्तन के कितना खुशी बा। तो लड़की कहते कि हमरा के रउरा लड़का के दोस्त भी देखले बड़े, तब काहे के कहतनी के लजा के रहे। लफुआ लफाना देखले, ए लफुआ लफाना देखले ठहका मारी मार के, का हम चलिए सासू आचर संभार के, का हम चलिए सासू आचर संभार के, का हम चलिए सासू साड़ी संभार के। एक गीत हम